हे विनोद वर्मा ब्लॉग। विनोद वर्मा भाई हमर चैनल में आइस, हमर वीडियो देखिस और कमेंट के रूप में हमर ला हे तनु वर्मा ब्लॉग, तो ये भी हमर वीडियो में आइस, हमर वीडियो ला देखिस। रचिता साहू खर अभी बीच में एक चौथा हे संगवारी हो सीजी राधा ब्लॉगर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, कैसे हो? आशा है, उम्मीद है आप मन मस्त हो, स्वस्थ हो और एकदम मस्त हो। संगवारी, स्वागत है आज के हमर एक नवा वीडियो में, वीडियो बोल सकते हैं, और हमर चैनल सीजी राज ब्लॉग की तरफ से आप मन के तहे दिल से हमर चैनल, हमर वीडियो में स्वागत है। ठीक है संगवारी, आज की खुशी की बात ये है कि विनोद वर्मा, तनु वर्मा और सीजी राधा ब्लॉगर, महेश गीता साहू जैसे बड़े बड़े ब्लॉगर मन हमर वीडियो ला देखथे और अपन मया दुलार देथे संगवारी हो। तो ये सब चीज़ आप मन के कृपा, आप मन के मया दुलार, आप मन के आशीर्वाद के सेती होथे संगवारी हो, ठीक है। काबर कि एक टाइम रहिस हे, जेन टाइम में वीडियो बनात रहे हूँ, तो वो टाइम ना कोई वीडियो देखने वाला रहिस हे, ना कोई वीडियो में कमेंट करने वाला रहिस हे, ना कोई वीडियो लाइक करने वाला रहिस हे, ठीक है संगवारी। तो जेन ब्लॉगर, जेन बड़े बड़े यूट्यूबर हे, जैसे विनोद वर्मा भाई, राधा ब्लॉगर, राजरानी जैसे बड़े बड़े यूट्यूबर और बड़े बड़े हमर छत्तीसगढ़ के कैटेगरी के, छत्तीसगढ़ में ब्लॉगिंग कैटेगरी के, ठीक है, वो आदमी मन हमर वीडियो ला देखथे और कमेंट करथे और मया दुलार देथे, तो बहुत अच्छा लगथे संगवारी। ये सब चीज़ आप मन के और मया दुलार और आशीर्वाद के सेती होथे संगवारी। कई झन मन बोलत रहे का छोटे से कमेंट में वीडियो बना के बोलत हे ऐसे वैसे करके, तो संगवारी आप मन के लिए एक छोटे से बात हो सकथे, लेकिन मोर लिए है बहुत बड़े बात। और बहुत बड़े बड़े यूट्यूबर मन हा जैसे कि हमर वीडियो ला देख के कमेंट करिस हे, तो कहीं ना कहीं हमन एक 500, 700, 1000 बस के सब्सक्राइबर मन के लिए एक, बोल सकथन कि एक अंधेला रूम में एक दीपक के रोशनी के तरह हरे। आप मन के एक छोटे से कमेंट हमन ला एक बहुत बड़े मोटिवेशन करथे भाई, तो आप मन ऐसे कमेंट करत रहो, ठीक है संगवारी। तो आज के खुशी के बात है विनोद वर्मा ब्लॉग। विनोद वर्मा भाई हमर चैनल में आइस, हमर वीडियो देखिस और कमेंट के रूप में हमन ला मया दुलार दिस, तो बहुत अच्छा लगिस हे। विनोद भाई के परिचय के बारे में बात करौं तो वैसे तो हमर विनोद भैया कोई परिचय के मतलब दे के जरूरत नहीं, काबर कि हमर छत्तीसगढ़ में ब्लॉगिंग कैटेगरी में जेन ब्लॉग करथे, फैमिली ब्लॉग, तो ऐसे कोई आदमी नहीं जेन नहीं जानत हे हमर विनोद भैया ला। तब मैं अपन एक छोटे से चैनल के माध्यम से आप मन के परिचय देना चाहूँ भैया। अगर जैसे कि विनोद भैया की बात करन तो विनोद भैया के चैनल में वर्तमान में सब्सक्राइबर 1,18,000, 19,000 कुछ होइया हे। तो वो भैया आइस हे हमर वीडियो ला देखिस हे, मया दुलार दिस हे, तो बहुत अच्छा लगिस हे भाई। बहुत बहुत धन्यवाद विनोद भाई आप मन ला। शायद आप मन हमर वीडियो देखत हो त छोटे से रिप्लाई कर दो अपन भाई ला, जैसे पुराना वीडियो में करे हो। तो कहीं ना कहीं भाई आप मन के लिए एक छोटे से कमेंट हो सकथे, लेकिन हमर मन के लिए बहुत बड़े हे। जैसे कि मैं अभी बोला कि एक अंधेला रूम या अंधियार जिंदगी में एक दीपक के रोशनी के तरह है, तो कहीं ना कहीं बहुत अच्छा लगथे भाई। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। दूसरा संगवारी हो, एला तो ऐसे कोई नहीं, जेन ब्लॉगिंग कैटेगरी में कोई आदमी नहीं जानत होही, लइका सियान और बुढ़वा जवान का बोलन, सबके सब जानथे तनु वर्मा ब्लॉग। तो ये भी हमर वीडियो में आइस, हमर वीडियो ला देखिस, अपन मया दुलार दिस अपन भाई ला, तो बहुत अच्छा लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद तनु वर्मा ब्लॉग के चैनल ला और तनु वर्मा ब्लॉग ला, भाभी जी ला। तो बहुत अच्छा लगिस हे भाभी जी, आप मन आया, हमर वीडियो ला देखे, मया दुलार देव। तो ये सब चीज़ होथे संगवारी हो, ये सब भी आप मन के मया दुलार और आशीर्वाद से ही होथे। बहुत बहुत धन्यवाद भाभी, आप मन ला भी, आप मन भी खूब आगे बढ़ो और हमू मन ला, हमू छोटे क्रिएटर मन ला, जेन आप मन से देख के सीखत हन, वो मन ला अपन हाथ ला पकड़ा के चलो। और धन्यवाद। तीसरा हे संगवारी हो हमर महेश गीता साहू ब्लॉग। और ऐसे तो आप मन कोई ऐसे बोल नहीं सके कि आप मन नहीं जानत हो, आप मन जानते हो महेश गीता साहू खर अभी बीच में एक एल्बम आए रहिस हे, मया लागे रे संगी। तो ये भैया मन अभी आइस हमर वीडियो में अपन मया दुलार दिस अपन भाई ला। तो बहुत बहुत धन्यवाद महेश गीता साहू जी, आप मन ला भी, कि हमर एक छोटे से 500-700 वाले सब्सक्राइबर में आया और हमर वीडियो देखे, हमर वीडियो ला अपन मया दुलार दे। और एकर सब्सक्राइबर के बात करन तो एकर सब्सक्राइबर हे अभी वर्तमान में अभी 90 से 91-92 हज़ार कुछ होने वाला है। तो बहुत अच्छा लगथे संगवारी कि इतना बड़े 90,000, 92, सॉरी, हाँ, 90,000 और 92-91 हज़ार वाले चैनल ह आथे, हमर वीडियो ला देखथे और मया दुलार देथे, शायद आप मन एक खुशी के महसूस कर सकथो, ठीक है। तो बहुत बहुत धन्यवाद महेश गीता साहू जी ला, ठीक है। चौथा हे संगवारी हो सीजी राधा ब्लॉगर, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी, आप मन हमर वीडियो में आया और अपन भाई ला मया दुलार देव कमेंट के रूप में, हमर वीडियो ला देखो। और राधा दीदी के परिचय के बात करन तो एकर अभी सब्सक्राइबर हे 20,000, जो कि बहुत बड़ी बात हे। और हमर जैसे कि 1000, 2000, 1500 सब्सक्राइबर बर तो बहुत बड़े बात है कि आप मन आथो हमर चैनल में, हमर वीडियो देखे और कमेंट करे, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी आप मन ला। त अइसने अउ बड़े बड़े यूट्यूबर हवय जिखर मन के नाम मैं नहीं ले पाहूँ, तो सॉरी उखर मन के लिए भी कि नाम नहीं लिस भाई हा, हमन कमेंट करे नहीं वैसे करके मत बोलहू, ठीक है। और संगवारी हो, आप मन भी अगर कमेंट नहीं करो, हमर वीडियो ला देखो तो कमेंट करे करो यार, हमू मन ला मोटिवेशन दे करो। और thank you चारों यूट्यूबर और बड़े यूट्यूबर जेन हवो भाई, तेन आप मन ह अपन से कोई से भी कैटेगरी के हो, अपन से छोटे यूट्यूबर मन के अगर आप मन के कहीं ना कहीं ब्राउन फिशर से अगर आप मन के डिस्प्ले में वो वीडियो आ जाथे तो आप मन एक छोटे से कमेंट कर दे करो और वीडियो देख ले करो और थोड़ा से मोटिवेट कर दे करो कि काबर कि आप मन ला ही देख के हमन सीखत हन, आगे बढ़त हन। तो आप मन के एक कमेंट हमन मन के लिए बहुत बड़े बात हरे। तो वो कमेंट कर दे करो ताकि वो मन भी आगे बढ़े, आप मन के साथ साथ पीछे पीछे धीरे धीरे हम मन आगे बढ़ सकन। और हर कैटेगरी के आदमी मन ला बोलत हूँ, जरूरी नहीं ब्लॉगिंग के लिए मन ला ही बोलत हूँ, और सब कैटेगरी के मन ला बोलत हूँ, जेन बड़े हवा तेन मन ह छोटे मन ला साथ लेके चलहू। और बस अइसने मया दुलार देत रहो। धन्यवाद संगवारी हो, आप मन भी हमर वीडियो देखे हो। और हाँ, चैनल में सब्सक्राइब नहीं करो, चैनल ला सब्सक्राइब कर लो। और अइसने वीडियो डालत रहो, जैसे हमर वीडियो आथे ब्लॉगिंग के, फैमिली ब्लॉगिंग कर लेथन, कभू कभू बाहर जाके भी ब्लॉगिंग करथन। तो बस अइसने मया दुलार देत रहो संगवारी। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।